अस्सलाम वालेकुम दोस्तों। अगे मु कहानी ॿुधाई हुई त कंजरनि जे मुल्क में आयासीं दवा थी वियासीं। उहा कहानी हिकिड़े गिदड़ जी हुई। अॼोकी कहानी बि उन सां मिलंदड़ जुलंदड़ आहे। हीअ कहानी बि तव्हां दोस्तनि खे ज़रूर पसंदि ईंदी। हिकु चवणी आहे न त जहिड़ा कांग तेड़ा बच्चा। अॼोकी कहाणीअ जो उनवान नालो आहे मुआशिरे में ख़राबी ऐं झेड़े खे वधाइण जो अंजाम। ऐं हीअ कहाणी बि अॻे कहाणी जीअं गिदड़ जे पुछ कटण खां शुरू थी आहे ऐं पुछ कटण ते ई ख़तम थींदी। उन खां पहिरीं कंजरनि जे मुल्क में आयासीं दवा थी वियासीं। उन कहाणीअ जी हिकु झलक ॿुधाईंदुसि त जीअं ॻाल्हि जी कड़ी कड़ीअ सां मिली वञे। हिकु गिदड़ खान घुमण लाइ निकितो। मौसम सुठी हुई, हवा बि लॻी पए। सॼो ॾींहुं ढोरा डंडूं रस्ता ॻोठ वाण रुलण खां पोइ शाम जो घर लाइ मोटंदे रस्तो भुलिजी वियो ऐं अची हिकु ॻोठ भरिसां पहुतो। उते हिकु हारीअ उन गिदड़ खे फसुल में ॾिसी दुनालीअ जो धक हणी कढियो, जेको गुस्सी वियो। पर बगड़ चयो उथी भॼंदुसि त वरी ठका कढाईंदो, मतां उहो धक लॻी वञे। सो ढोंग करे फको वञी पट ते कयईं, यानी किरी पियो। हारी बंदूक खणी गिदड़ मथां अची बीठो त हेतिरे में हिकु हमराह आयो ऐं हुनखे चवण लॻो त यार गिदड़ मारियो अथई छा? हारीअ चयो हाउ बेली, रोज़ बनियूं लताड़े वेंदो हो, अॼु नेठि यार ऊंधो लॻो पियो अथई। अहिड़ी तके गोली हई त मुंहिंजो चिरियो ई न आहे। मजाल जो मुंहिंजो धक घुसे त उते हुन हमराह शिकारीअ खे चयो त यार मूंखे गिदड़ जो पुछ ॾे, कमु थो अचे। गिदड़ सोचियो मरी ई वियासीं, ॿियो सभु जुड़ियो बाक़ी हिते अची अड़ियो। पुछ कहिड़े कम जो आहे, भला वढे वञे, भला जान त बचंदी। अञा इहो पुछ कटण वारो कार वहिंवार जारी हुयो त मथां हिकु ॿी मुसीबत अची गिदड़ ते कड़को कयो। मथां ॿियो हमराह आयो ऐं चवण लॻो त इन निभागे गिदड़ जूं टंकूं त मूंखे ॾे। हकीम चयो हो कंहिं गिदड़ जूं ॿ जंगूं खणी अचे त दवा ठाहे ॾियां। उते गिदड़ खे ख़्यालु आयो ऐं सोचण लॻो त अची अची गिदड़ जी टंगुनि जी दवा बची आहे, ॿियो सॼो मुल्क तबाह थी वियो छा? गिदड़ वरी सोचियो उथी भॼंदुसि त बंदूक खणंदा, भला ॿ जंगूं ई थियूं, जान त बची पवंदी। त वरी मथां टियों हमराह अची सलाम वराए चवण लॻो त हकीम चयो हो गिदड़ जो मग़ज़ आणे ॾे त दवा ठाहे ॾियां। गिदड़ सोचियो ओ इहो अथई, कंजरनि जे मुल्क में आयासीं, दवा थी वियासीं। हाणे अचूं था अॼोकी कहाणीअ ते, जंहिंजो उनवान आहे मुआशिरे में ख़राबी ऐं झेड़े खे वधाइण जो अंजाम। उन खां पहिरीं अगरि हीअ मुंहिंजी वीडियो फेसबुक ते था ॾिसो त डिस्क्रिप्शन में ॾिनल यूट्यूब जी लिंक खे दॿायो। यूट्यूब ते मुंहिंजे नाले यानी आसिफ अबड़ो यूट्यूब चैनल सर्च करे ऐं सब्सक्राइब करे ॿुधो हिकु सबक़ अंदोज़ कहाणी। अगरि यूट्यूब ते था ॾिसो त हिकिड़ो गिदड़ हूंदो हुयो जेको तमामु घणो रोल हूंदो हुयो। घर में जहिड़ो हुनखे नाग खाईंदो हुयो। मजाल जो सुख करे हिकिड़ी जाइ ते वेहे सॼो ॾींहुं वतंदो हुयो लूर लूर कंदो। हिकिड़े ॾींहुं दादूअ में गोरखल स्टेशन ते चढ़ंदे रोड न ठहण जे करे उन जे पुछ ते 2 मणनि जो पत्थर सिरकी किरी पियो। पत्थर हटाइण लाइ ऐं सूर ईज़ा घटि करण लाइ हिन सॼे मुल्क जे माण्हुनि खे गारियूं ॾियण शुरू करे छॾियूं। जीअं को कमु न थियण ते पंहिंजे मुंहं सां गारियूं ॾियण ते असां शुरू थी वेंदा आहियूं। न को उन गिदड़ लीडर छॾियो ऐं न ई को उन जो चमचो, पर पोइ बि मजाल जो पत्थर चुरे। गिदड़ जूं कूकूं ऐं रड़ियूं उतड़ खां वठी लाड़ ताईं ऐं केटी बंदर खां वठी कारूं जर ताईं ॿुधण में पिया आहियूं। केतिरा ई कलाक उन यार गिदड़ जे कूकुनि वारी रागड़ी जारी रही। गिदड़ ॾिठो त हेतिरियूं गारियूं ॾिनियूं अथमि पर कमु त न थियो। वरी सजण पिटुन ऐं पारा दर्जे जो शुरू थियो त वञी सिज उभरियो, पर पत्थर वरी बि को ॿूटो न ॿारियो। पोइ दुआन जी दॿ सां गॾु सॼे मुल्क जा पीर ऐं फ़क़ीर अची गॾु कयाई, पर पत्थर न कंहिं पीर खे सुञातो न कंहिं फ़क़ीर खे। हेठि थधा शुकारा भरींदे सोचण लॻो त लॻे थो जेको बि करिणो पवंदो सो मूंखे ई करिणो पवंदो। हरू भरू वक़्तु खोटी करे छॾियमि। दिलि ॿधी वठो थो खणियो पुछ खे छिक ॾे त पुछ गोरखिल जे पत्थरनि में ऐं गिदड़ अची जामशोरे में दरिया जे मुंहुं धोतो। हाणे सही गिदड़ खान लुंडे पुछ सां गॾु ईअं मुंहुं लिकायो फिरंदो पियो वतियो जहिड़ो तला पवण जे भत शादीअ में को बेदावतियो माण्हू फिरंदो वते। गिदड़ ॾिठो बणाका टल सोचणी पवंदी, न त खाली पीली ख्वार थी वेंदुसि। बिरादरी राज भाग में मुंहिंजो हेॾो वॾो नालो धूड़ थी वेंदो। सो मुंहुं पको करे हिकिड़े पोड़े गिदड़ जो पासो वञी वरितई। उनखे पुठ ॾेई लुंडो पुछ लुॾाईंदे उनखां पुछण लॻो त कीअं थो भाई मामा? उन गिदड़ हैरान थी उनखां पुछो त एकी कितई पुछ कूंबड़ी क्यों ॾितई? ही सजण पेर ॿधी कूड़ण शुरू थी वियो। पुछ कटाइण में वाह जो मज़ो अथई, ऐं सफ़ा हल्को थी पियो आहियां। ज़रे घटि उॾामां थो, तूं मुंहिंजे पुठीअ ते चढ़ त तोखे लाहौर घुमाए अचां।
पोड़े गिदड़ जी हिकड़ी टंग कबर में हुई बी केले जे खल ते सो सोचाई त अलाए केॾी महल तिरकी किरी मरी पवां जीअरे इहो मज़ो वठिजे सो उन गिदड़ बि पंहिंजे पुछ खे बुड़ी ॾियारे छॾी यानी कटराए छॾियो पर पुछ कटण खां पोइ जॾहिं उनखे तमामु घणी तकलीफ़ थी पर मज़े वठण जे लालच में उॾामण जे आसरे ते ख़ामोश रहियो पर कुझु देरि खां पोइ न मज़ो आयो न सजण उॾामी सघियो त पहिरीं गिदड़ खे घटि वधि ॻाल्हाईंदे बड़बड़ करे चयाई त मार खां पवई ख़ुदा दी भई ते कहिड़ा पलांद रहियल हुई जो कूड़णी मेॾा मोर जहिड़ा पुछ कटवा छोड़ी पहिरीं गिदड़ चयो त हाणे माठ करे मज़ो वठण जो नाटक कर त जीअं ॿिया गिदड़ बि पंहिंजा पुछ कटराए पाण ॿिन्ही जहिड़ा थियनि न त सॼे राज जा गिदड़ पाण ॿिन्ही ते खिलंदा वतंदा पंहिंजी लही इज़त ठठ ऐं दाबो धूड़ थी वेंदो राग बाग में उथी वेठी जहिड़ा बि कोन रहंदासीं पोइ उहे ॿई गिदड़ गॾिजी ॿियनि गिदड़नि खे पुछ कटाइण जा फ़ाइदा ॿुधाए उन्हनि जा पुछ कटाइण लॻा कंहिं गिदड़ खे कहिड़ी ॻाल्हि ते राज़ी कयाऊं त कंहिंखे कहिड़ी ॻाल्हि ते बिल्कुलु ईअं जीअं चूंडुनि जे वक़्तु असांखे राज़ी कयो वेंदो आहे बिल्कुलु ईअं जीअं कूड़ा सचा बिल ठाहे बजेट जो हिसाब किताब ॾिबो आहे ऐं बिल्कुलु ईअं बि जीअं कर्ज़ी हर महीने पैसनि ॾियण जे बदिले कूड़ो दिलासो ॾींदो आहे तीअं ॿिन्ही गिदड़नि ॿधी करे सॼे मुआशिरे जो ठाठो पिटाइण में का कसर न छॾी चवंदा न आहिनि त ॿ त 12 बिल्कुलु इन पहाके जियां हिननि ॿिन्ही गिदड़नि जी विछायल ॼार ऐं ठगीअ जो ठहराव एतिरो त मज़बूत ऐं ताक़तवर हुयो एसी ताईं जो सॼे ॿेले जा गिदड़ पुछ बिना घुमंदे नज़र अचण लॻा जहिड़े पासे नज़र खणबी हुई उन पासे बिना पुछ जे नज़र ईंदड़ गिदड़ अहिड़ो त ॾेख ॾींदा हुआ जहिड़ी बिना पुड़ जे कोटड़ीअ जी सुज़ुकी हैदराबाद में पई फिरे बिल्कुलु हिन कहाणीअ जे उनवान जे मुताबिक़ त मुआशिरे में ख़राबी ऐं जहिड़े खे वधाइण जो अंजाम चरखो अहिड़ो फिरी वियो जो हाणे उहे गिदड़ जंहिं बि पुछ वारे गिदड़ खे ॾिसंदा हुआ त उन तां खिलंदा वतंदा हुआ बिना पुछ जे लुंडा गिदड़ सीनो ताणे घुमण लॻा ऐं पुछ वारा गिदड़ या त मुंहुं लिकाए घुमण लॻा या त उहो तर तक यूसी ज़िलो ई छॾे हलिया विया हिन कहाणीअ मां असांखे इहो सबक़ हासिल थियो आहे त जॾहिं मुआशिरे में फितनो फसाद खलल बिगाड़ ख़राबी झगड़ो पैदा थींदो आहे त नेक माण्हुनि खे उन्हनि जी नेकी करण ते मेणा ताना ॾिना वेंदा आहिनि ख़राब माण्हू ॿ नंबर माण्हू उन्हनि जी चङाईअ खे मज़ाक ऐं ठठोल में उॾाए उन्हनि खे अजाई तनक़ीद जो निशानो बणाईंदा आहिनि जॾहिं ख़राबी घेरो कंदी आहे त चङाईअ खे ऐब ऐं नेकीअ खे गुनाह सम्झो वेंदो आहे दोस्तो असांखे हक़ ते मज़बूत रहणु घुर्जे चाहे दुनिया केतिरी बि मुखालफ़त करे मोहतरम फेरोज़ अली जूणेजो जी चूंड में फ़क़ीर दादन जूं सिटूं त रुॻो रब सचे जी सतारी हुजे मुखालिफ़ भली दुनिया सारी हुजे रुॻो रब सचे जी सतारी हुजे मुखालिफ़ भली दुनिया सारी हुजे सुधारींदो सो चाल ॿिएजी कीअं सुधारींदो सो चाल ॿिएजी कीअं न जंहिं चाल पंहिंजी सुधारी हुजे सो कहिड़ो कंदो क़द्र घोड़े संदो सो कहिड़ो कंदो क़द्र घोड़े संदो रुॻो जंहिं गॾ ई त धारी हुजे ॾिए अॼु शरीफ़नि ते इल्ज़ाम थो ॾिए अॼु शरीफ़नि ते इल्ज़ाम थो जो ज़ानी शराबी जुआरी हुजे करे माठ सच चवण खां हींअर करे माठ सच चवण खां हींअर जंहिंखे इज़त पंहिंजी प्यारी हुजे सो ॿारींदो कीअं ॿिए दादना सो ॿारींदो कीअं ॿिए दादना न पंहिंजी भला जंहिंखां ॿारी हुजे।